Hello, hello. परब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज, याडी जगदंबा भवानी। Hello, hello. मान तपेश्वरी रामरावजी बापू। आता 7 दनेरो सप्ताह। हॅलो। महाशिवरात्रि निमित्तेती नंदिकेश्वर भगवान देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब, ए जनुना तांडेर नायक कारभारी, सरपंच, आसामी, गामे गामे देवाळ सबंध जगद्गुरु सेवालाल महाराजेर भक्तजन, नंदकेश्वर भक्तजन, बेटे जको याडी बाप, भाई आणि भेन, सेर पाव दर्शन लेताणी आपण थोडी गारी कार्यक्रम सुरुवात करेवाळ छा। हॅलो। हमारी हरिभक्त पारायण लीलाबाई सुंदर असो मधुरवाणी मेती आपणेन बोध किदी, आपणे आछी तराती श्रवण किदे, तम सुद्धा आछी तराती श्रवण करियो, असा अपेक्षा बाळगतो हुयो मारे कार्यक्रमेन सुरुवात करूचू। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। नंदकिशोर भगवान की जय। माता श्री रामरावजी महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब की जय। स्वर्गवास गोविंद महाराज की जय। प्यारे मित्रो, साई शास्त्र पुराण गणनायकेन नमन किदे। मूर्ती लहान पण कीर्ती महान। हमार लीलाबाई वो गणनायकेन लाताणी बेसार दिनी। हमारो राजू महाराज वो सुद्धा गणनायकेन लाताणी बेसार दिनो। करताणी पोथी पुराण भागवत गीता और ये चालू वेनी करताणी आपण शब्द रूपी प्रणाम करा। ओम नमो जिह्वध्या। वेद प्रतिपाद्या। जय जय संसवेद्या। आत्मरूपा। आत्मान भरान वेवाळो गणनायक। ए महाशिवरात्रि मंडपे माई हजर छ। बंजारा समाजेरो कुलदैवत जगद्गुरु सेवालाल महाराजेन मार भजन्या, मारो गावण्या, ई नमन का करछ? की वाजा वरो छ। हा। वो आज वाजा न वजाव। वा, वा। तो आपणेन भजन कोनी आवार। कोनी कळेवाळ। करताणी मार भजन्या वोर नाम लछ। हा। आणि भजनेन सुरुवात करछ। शाबास। अब भजन 7 दनेरो आता भजनच चालू छ। चालू छ नी। हमारो हरिभक्त पारायण गुरु माऊली ज्ञानेश्वरजी महाराज सुंदर असो भागवत गीता माईती आपणेन बोध किदो। तम सबन हांगोळी कर मेलो तो तमने हांगोळी करार गरज छेई। 7 दनेर सप्ताह माई पूर्ण तमार षडविकार बार निकळ गे छ। करताणी भगवानेन प्रार्थना करूचू की आजच असो सद्बुद्धी द। दरवर्षी हमारे महाशिवरात्रि निमित्तेती भंडारो वेद, ए तांडे माई भागवत गीता वेद। अतराज ईश्वरचरणी प्रार्थना करूचू आणि मारे कार्यक्रमेन सुरुवात करूचू। भीमारो लाल जमा सुरताल, ए भीमारो लाल जमा सुरताल, बेल फूल चोडा करा पूजन। झांझ थाळी वाजावू नंगारा, आया गाऊचू तारो भजन। झांझ थाळी वाजावू नंगारा, आया गाऊचू तारो भजन। या भीमारो लाल जमा सुरताल, भीमारो लाल जमा सुरताल, बेल फूल जोडा करा पूजन। झांझ थाळी वाजावू नंगारा, आया गाऊचू तारो भजन। झांझ थाळी वाजावू नंगारा, आया गाऊचू तारो भजन। हो, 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 हो। भीमारो लाल जमा सुरताल, बेल फूल चोडा करा पूजन। झांझ थाळी वाजावू नंगारा, भाया गाऊचू तारो भजन। ए जगद्गुरु सेवालाल महाराज। वा, वा। ई तार नामेरो नंगारा छ। हा, तारो वाजा छ। अरे तार थाळी छ। आज तू ये समाजेम जलमेन आवस। हावनी। नंगारा न वजावस। वा, वा। थाळी न वजावस। न। तो हमनेन भजन कोनी कळेवाळ र। ई भजन कोनी कळेवाळ। आता कशेन आयेवाळ र आपण? पण तू वजाय जको नंगारा वेगळो छ। हा, वो अलग छ। तारो भजन वेगळो छ। वा, वा, वा। हमारो भजन ई वेगळो छ। वेगळो छ का? भजन ई भजन रेगो कोनी। तारो नंगारा वाजो। वा। सरसी खोळा माई। हावनी। काळे भाटा पर बापू ठोळी मारो। हा, मारो। दू, दू, दू। दू, दू, दू क लागो। हा। सारी वातेती दू, दू क लागो। वो भजन। भजन दिवस है। हावनी। भजन कर। एक घड़ी तेरा कोटि पाप कट जाए, भजन कर एक घड़ी। पण वो भजन हमने जमेवाळो छ। एक घड़ी जमेवाळो छ। हमारो भजन हमा पुरता छ। वा। हमारो भजन। हा। हा, हा, आपणे पुरता। काही आपण। आपण वजारे छा मारा डग्गा। ये नाम छ डग्गा। ये नाम छ डग्गा। अरे वा डग्गा। जारे छा भजनेन हाट बाजार भग्गा। वा रे वा डग्गा। ये नाम छ डग्गा। हा, हा। एक हातेम गिलास आणि एक हातेम मग्गा। एक हातेम गिलास आणि एक हातेम मग्गा। येरच नाम छ। येर नाम छ डग्गा। उतरू कर चोळणा न वडू कर झग्गा। हा। येर नाम छ डग्गा। येर नाम छ डग्गा। एके टेजे दी तीन महाराज भेगे, हा, की एकेमेकेर झगडो लग्गा। हा। ई काम करची डग्गा। करतानी आज भगवानेर आत महाशिवरात्रीर मोटो भंडारो छ। वा, वा, वा। मोटो कला छ। करतानी ए नंगारान आछे बजावा। आछे। हा, बजावा। भीमारो लाल जमा सुर ताल, भीमारो लाल जमा सुर ताल, मेरे फूल तोडा कर पूजन। झांझ थाळी बजावू नगारा। माया गाऊ तू तारो भजन। झांझ थाळी बजावू नगारा। माया गाऊ तू तारो भजन। शेर कामेम जयेश। मार्ग तू केस। आग जायेरो मार्ग तू केस। आग जायेरो मार्ग तू केस। शेर कामेम जयेश। आग जायेरो मार्ग तू केस। आग जायेरो मार्ग तू केस। आग जायेरो मार्ग तू केस। मारगाडी हो। अरे आडी, आडी। मारगाडी। ए भाई। अरे आडी, आडी। झांझ थाळी बजावू नगारा, माया गाऊ तू तारो भजन। झांझ थाळी बजावू नगारा, माया गाऊ तू तारो भजन। भीमारो लाल जमा सुर तारा, भीमारो लाल जमा सुर तारा, बेल फूल तोडा कर पूजन। झांझ थाळी बजावू नगारा। माया गाऊ तू तारो भजन। झांझ थाळी बजावू नगारा। माया गाऊ तू तारो भजन। शेर कामेम दयेस। हम बलावा वोत रेस। आग जायेरो मार्ग तू केस। आग जायेरो मार्ग तू केस। ए जगतगुरु सेवालाल महाराज। वा। मार समाज कष्टी छ। हा, मेहनती छ। ई वावडी खोदेवाळो समाज। पत्थरफोड समाज छ। साटा काटेवाळो समाज छ। वा, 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 वा। इटार भटीप जायेवाळो समाज। समाज छ रे। हा? हावनी। हमार कामेम दयेस। वा। हमार कामेम यस बापू। हा, हा। हमारे जदुना तांडेन हारो भरो रकाड। रकाड बापू। ए नगरीना। हा, हर भर रकाड। हर भर रकाड। हावनी। हम दरवर्षी तारो भंडारो करिया। करिया रे। ए भोलेनाथ। हा, हा। तार नामेर हम भगवत गीता प्रवचन करिया। हा, हा। असे साधु संतेन धरती पर बलाया। वा, वा, वा। करतानी। हा, हा। हमार कामेन यस the. हा, यस देवाळो तूची बापू। हम जत थारो हात नाक्या वत भरो वेद। हा, वत हजर रेवण लागिय। हा। वा। हम बलावा वत। हा, हजर रेवण लागिय। यस। हा, हम आजे कामेम बलाया तो आजो। हा, आजो बापू। आज जनुना गामेम मोटो भंडारो छ। मोटो कार्य छ आज। तो आज बलारे जातो आणू लागे। जरूर। अन म जर एका दारू भट्टी पलायो। बाजूती चलो जाय। बाजूती चलो जो। वा। म जर जुआ डावे कन बलायो तो मत आ। हा, हा, बाजूती चलो जाय। असे कामेम तोन आणो लागे। जरूर। अन जगतगुरु सेवालाल महाराज कोच। हा। मन बलाते रेजो बेटा, हा, मा दूर युग लागो। हा, हा। वा, वा, वा। अच्छा, हा। ई समाज तोन बलारो, तोन आणो लागे। आणो लागे। तो ना? आणो लागे। आणो लागे, वो बणगो बेटा। वो बणगो महाराज बेटा। भीमा नायकेर बेटा। याडी धर्मणीरो बेटा। याडी धर्मणीर बेटा। अबे ज बेटा। अबे हमार 25 वर्षेर बेटा। 30 वर्षेर बेटा। ई 15 वर्षेर बेटा। ओवडी डीजे वाजगो। डीजे वाजगो। एवडी जको पुष्पा घरेम आवगी। पुष्पा घरेम आवगी। की बेटा याडीन किय, बापेन किय। काय किय? ए बा। ए बा। चाल तमार पसारो। गोटा। तमने रे सारू। कुकोटा। एक थाळी, एक फुटको। लोटा। एक सोय सारू इरियार। गट्टा। खाले खाले रट्टा। गट्टा। म कूचू महाराज, असे बेटान चालू भजने माईन गट्टा। काय कामेर असो बेटा? काय कामेर बेटा? असावा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. नाही तर काय कामाचा नाही असा कुकडीचा गंडिंडा. हमार धावन लीलाबाई की पुत्र चाहे सेवालाल महाराज सरीको। वा, वा, वा। वसंतरावजी नायके साहेब सरीको। हा। ए हमारे ज्ञानेश्वर माऊली सरीको। वो तो आहे पुत्र। एनके पुत्र। हेच पुत्र। हा। तो आबेर पुत्र। हा। कती नालीम पिले पिले सूत्र। ना, आता छे रे वसे। वसे छे रे। ए, आता तो सबन सजन छ। आत जमच काही बा। आता ज्ञानेश्वर माऊली मधून हांगोळी करावेलो छ। वा, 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 वा। निर्मळ। हा। हा। निर्मळ छ। निर्मळ छ। करतानी भीमा नायकेर छोरान प्रार्थना करा। वा, वा, वा। ए मोती बाळा, हा, हा। तोन आणू लागत। जरूर। तो ना? आणू लागत। भीमारो लाल जमा सुर तारा। भीमारो लाल जमा सुर तारा। बेल फूल तोडा करा पूजन। कनीरामजी, हाँ, अशोक मनीरामजी जाधव, ये हमारो जाधव काका, ये मारे जाधव सामुती 51 रुपयारो पारितोषिक दियो, व्यापारी करत छ, एक मोटो व्यापार छ। वाह, वाह। सामुती 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। मस्त महाराज। हा? मस्त वेगी नको सुरुवात। कशा? भक्कम लेट वेगी सुरुवात। ए, पिसा काई? हा, पिसा। पिसा सारू आय कोनी रे आता। पण कसे नाही? अरे, जुनो संबंध। आज अजून। हा। तांडेवाडी ते मारो जुनो संबंध छ। प्रेम छ, प्रेम। प्रेम छ। वा, वा, वा। हा। हावनी। वो प्रेम मन खेचन लाय रे। हमार डीडी बंजारा वाळो। हा। हमारो जगदीश महाराज काहीतरी अडचण आवगी, जना पाचुंदा तांडे कार्यक्रम फरक दिनो। हा। जना मो कार्यक्रम रू। वा, वा। जना हमारो डीडी बंजारा चॅनल वाळो मन भेट वेगी। हा, हा। जना वो केना को की मारे तांडे बाई तोन आवू लागत। अरे मको तार तांडे म दिवाणा कलापत करन जा मेलो छू। हा? हा, हा। आता म कलापत करन जा मेलो छू, 8 दनेन दिवाणा। पण पिसा चाही नी। काई करो पिसाना? काई करे वाळा तू पिसा? ए? प्रेमेर अभावी पिसार काई करत छे? प्रेमेर कोनी, पिसार अभावी। अन संत भरकारे छ। हा। ज्ञानेश्वर माऊली भरकारो छ। काई को? अरे काय करणार धन, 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 धनासाठी जातील प्राण। अरे पण हेट पिसा न पडे तो लागच भन, भन, भन। हा? हेट पिसा न पडे तो लागच भन, भन, भन। ओरे शिवाय लागेनी मारो मन, मन, मन। शाबास। म तो कुछ हातेम लेलो, आजीक दीपीन एक डायरी, आय दो सन, सन, सन। हे जर आय दे सन, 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 तो रातभर भजन चालिये दन, दन, दन। साटा काढेन वनी गन गन। विटे भट्टी वनी। मग काय तो साटा काट्यावर तर करू, ईद काय रोज साटा काट्यावर। ए, मांगे से ना मिले, बिन मांगे मिले मोती। प्रेम करो भगवान। पिसाती। पिसाती कोनी, भगवानेती प्रेम कर, पिसार बरसात वेजाव। पिसार बरसात वच, वच। वेजाव छ। हा, हा। करतानी सुंदर जन्म दिने असे याडी बाप भीमा नायक, वाह। माता धर्मणी, जना हमारी मीराबाई की कलम आज लगाओ। हा। कलम। कलम लगाय सारू। आप तो रंगे रंगे कलम लगा। संगत लागत, संगत। बेकामी कलम। संगत करना संतन की तो पड़त पड़त पड़ जाए। संगत करना गधे की तो चार चार लाता खाए। जो संगत आछे मनक्यार कीदे, हा। ना आज कलम लगी। वाह, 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 वाह। ना? हा, हा। याडी धर्मणी। वाह। भीमा नायक जको तपेन बैठो। बैठो, बैठो। हा? वाह। याडी धर्मणी घर जप कीधी। तू जप कीधी। जना सेवालाल महाराज जन्मेन आयो। પછી याडी जप करे वाच रे। हा। ये चीजा बंद हुए। तो ई बादा बंदगी करच। हा। एका साधू जर के नाको तू मीना भर फीकोच खो। हा। फीको खावच रे ई याडी। काई सुंदर वर्णन कीदे रे याडी। हा। हा, एक गाना में कविता में सुंदर गाना लखो रे। हा। मा, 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 ओ मा, पास बुलाती है, कितना रुलाती है, पास बुलाती है, कितना रुलाती है। याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है। याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है। माँ, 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 ओ माँ। ए याडी। वाह, वाह, वाह। ए धर्मणी माता। या, या, या। तू आज जगद्गुरु सेवालाल महाराज जन्मेन ना आवा। वाह, वाह, वाह। तो ए समाजेम हावनी। दुर्दशा कोनी देखे जावा। हा, वेला वेजावा। आणि ओ जगद्गुरु सेवालाल महाराजेन प्रार्थना करा, ए मोतीवाळा, वाह। तोन पौरागडेती हमारे जनुना तांडे माणू लागे। आवू लागे बापू। आणि तोन आणू तर लागेच। तोन आईस, तो परसराम महाराजेर भजन वेवाळो छे। छेनी। परसराम महाराजेर भजनच वेनी। हा, करतानी भजन कच। भीमारो लाल जमासुर झाला, भीमारो लाल जमासुर झाला, तेरा फुला तेरा गारा पुजारा। झांझ थाळी बजावून नगारा, वाया गावतो तारो भजन। थाळी बजावून नगारा, वाया गावतो तारो भजन। चला मातो। करू सेवालाल महाराज। हा। अरबी समुद्रे माई नाव ठोकाय खारी। खारी ती बापू। जुनी राजा। हा, हा। तू जो रुईगडे माईती वो नाव बार काढ दिनो। वाह। तार परसरामेर नाव ए जनुना तांडे माई डुबेन करी। आडरीच। ए नावे बार काढे वाळो तू छी। तू छी बापू। मार मातो चाल रो कोनी। हा, हा। म कोई कवि छेई, मोटो गायक छेई चा। छेनी, छेनी। गायक छेई, एक कलापतेरो एक शाहीर छू। वाह। कथानी, हा। मार मातो चलाय वाळो तू छी। वेद। पेशेवाळ मार याडी बापेन म काई केवाळो छू। हा। ये तू काई ज्ञान शिकाय वाळो छू। अरे, ये तो ज्ञानेर गंगा छ। हा। म कोण छू? काई छी? सोना कभी पचत नहीं रे। वाह। पीतल करे झनकार। सच्चा पंडित बोलत नहीं रे। बड़ बड़ करे गवार, बड़ बड़ करे गवार। करतानी म तमार बंजारा समाजेर एक गवार छू। हा। करतानी हमारो पवार insurance and instalment. बापू। पायल। इंग्लिश। LIC Indu समिती 51 रुपयारो पारितोषिक आयो, धन्यवाद, धन्यवाद। वाह। चालू कार्यक्रम सुरुवात। आज ऊ वेगो लाल। हा? ऊज वेगो लाल। भीमा नायकेर लाल। ओनच के खास लाल। सेवालाल। नामच खूप खास पडो, सेवालाल। जेठालाल। जेठालाल, बामणलाल। बामणलाल। सुकालाल। सुखालाल। आबा गो जकोण हमारो रामराव बापू लाल। ऊ भी एक लाल। हे वेन चले गे लाल। हा, हा। अब येरी याडी बाप येर भाई नाम पाड मेलेस। ये भाई नाम। ये भाई नाम मंगललाल। मंगललाल। वारे वा मंगललाल। वारे वा मंगललाल। पिले पिले सुजा मेलो गाल। हा? पिले पिले सुजा मेलो गाल। लेगे दवाखाने। लेगे। तपासो डॉक्टर। हा, हा। गेले म्हणे याचे किडनी दोन्ही वाल। अरे। तू काही चिंता मत कर, तारी रेगेच फक्त 30 साल। म्हणजे का? बंदा पाणी खंबा खपकावतो हाती आई। अरे, मालकरी मनक्या छ रे वो। हा? छोटी बाई। काय भाव? कितना सुंदर जन्म मळो छ। ई जन्म फेर आयवाळ छेई चा। मळेनी, मळेनी। कितानी आज कलम लगाय सारू असे साधू संतेर उपकार चाव छ। वा, वा, वा। हा, ये सारू। हा। लगन लगावणं लागत। काय लगावणं लागत? हा? काही? लगन। लगन? हा। आम्ही तो लगा मेले छा। तुम काही लगाय? हम? हा? हम काही लगा मेले छा का काही? काही लगाय? नहीं भैया। मन तारे बिना गमेनी रे, मन मारो कती लागेनी रे। जर तारे आऊं तारी राणी बण जाऊं तो ती माया लगाऊं रे। लाल घागरिया छोरा सुधरानी रे। हे लाल घागरिया छोरा सुधरानी रे। करला करला वाया करला रे। करला करला वाया करला रे। ई तो फरक छ, ईच फरक छ। हा? ई फरक काढ्यार छ, ई फरक। आपण वाया कर मेले छो। हा। आणि हे संत लगन लगा मेले। हे संत काय छेनी। लगन लगाय। वही वाया लीलाबाई कर मेले। लगन लगाई। लगाई, लगाई। हा। हा। हमार लीलाबाई लगन लगाई। हा। हमारो जगदीश महाराज। जगदीश महाराज लगन लगायो। हा। ए हमारो बापू वही लगन लगायो। हा, वाया कर मेले छा न वाया जारे छा। वाया करतानी? तो मत को बाप। हा, हम कर मेले वाया संत लगा रे लगन रे लगा। लगन तू लगा, लगन हो तो लगा नी रे। हम कर मेले वाया संत लगा रे लगन रे लगा, लगन तू लगा, लगन हो तो लगा नी रे। हम कर मेले वाया संत लगा रे लगन रे। लगा। लगा। लगन वसो लगा। कैसी लगी लगन? मीरा हो गई मगन, वो तो गली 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 गुण गाने लगी। ऐसी लगी लगन, मीरा हो गई मगन। अच्छा, लगन लगायवाळे। वाह। जयंती वच। हा, वा। पुण्यतिथी वच। हा। ओंदुर भंडारो वच। जरूर। अन वाया करेवाळे कांदी आवच। कांदी? वाया करेवाळे कांदी आवच। 3 दन वच। तेरवी। वेदास। पण पुण्यतिथी जयंती जर करा, हा, हा। तो लगन लगावं लागेल। हा। लगन? लगन। लगन लगाई मीराबाई। हा, हा, हा। लगन लगाई मीराबाई। वा। जेर पितानी अमृत पाई। हा। हातेम लीधी जेरेर मगा। लगन वसो लगा। लगन वसो लगा। हा। वा। उ जेर पचा लीधी। हावनी। उ मीरा। उ मीरा। ये फुबीर छोरी मीरा। वही जन्मी बापू मीरा। येन दारू कोनी पचरो। दारू कोनी पचरो, तमाकू कोनी पचरो। हा। हा, हा। ओ, एवर फुबीर छोरा वाया मी। हावनी। कोकी मेती एकान गिलास पी लीधी, भुळी खाली। का मीरा? ए मीरा। कोनी महाराज, तमाकू दिले मारी। तमाकू? दिले मारी। तार तमाकू दिले मावच। हा। और जेर पचा। दिले मारी। हा, हा। पचा बसो लगन लगावू लागा। वा। बसो लगन? लगावू लागाचा। हम कर मेले वाया संग लगन, लगन। लगा, लगन तू लगा, लगन वसो लगा नी रे। कर मेले वाया संग लगा रे, लगन रे, लगा, लगन तू लगा, लगन वसो लगा नी रे। ए, किसना रे घर सुदाम देवा आयो। सुदाम देवा हंगोळी करायो। ए, किसना रे घर सुदाम देवा आयो। सुदाम देवा हंगोळी करायो। ओना पेरा दिनो सोदारो धागा। लगन वसो लगा नी रे। लगा रे, लगन रे, लगा, लगन तू लगा, लगन वसो लगा नी रे। काई को भजन? सुदामे, किसना रे घर सुदाम देव आयो। वाह। हा? हा, हा। अन सुदामेन देव हांगोळी करायो। करायो। पेरा दिनो सोतारो छगा, लगन वसो लगा। कृष्ण भगवान। हावनी। सोतारो पितांबर पेरा दिनो। पेरा दिनो सुदामान। लगन लगायवाळेन। हा, हा। भगवान छिगला देनाको वता। देनाको सोतारो। अन हम वाया किदे, हमार बूट चोर लेगे। वाया माई। हा, वायाम बूट चोर लेगे। चोर लेगे। तो 500 एक जना बूट दाचा। जना दाचा। म्हणजे हमारो फरक है भाई छ। हाव रे। करतानी संत लगन लगाय, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन। हा, हा। करतानी वसंतरावजी नाईक साहेब ये समाजेती लगन लगायो। लगायो। जगतगुरु सेवालाल महाराज यानी जगदंबाती लगन लगायो। हा, हा। अब लगन म्हणजे प्रेम, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हाची जगाचा विसावा। वा, वा। करतानी प्रेम सेती लगातानी चले जावा। भजन योगी बाबू। आहा। बोला गोरी बाप। आहा। सुखा भाया तो सुखो लाडाचा। माई है। जेता भाया तो पिसा भराचा। रे माई है। सामका ते याडी क्यों कर बोला? माता करो लड़ाई है। माता करा जो लड़ाई बाहो। ए भाई बड़ा रे भाई है। ओ पोरा वाळे और का भाई रे। खाओ बाजी भाई। हो, हो, हो। घडी जो सेवा संबंध याडी बापेर पगे अर्पण करतो हो। मारे कार्यक्रम आता म रजा दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।